अब भैया वही ठंडा में बैठ के रात भर हिलाओ मन दे हिलाओ पर जहाँ ले सोचो तन जब वही सोचला के गरज नहीं के चली भैया मुंह मारी रे जाड़ के हिला देले हार के मुंह मारी रे जाड़ के हिला देले बाटे हार के आ रउआ लोगी पानी जा सटल त ई जाड़ बाटे हटल आ रउआ लोगी जाय जे ना अपना अपना घरे तब लगत नचनियन के धीरे धीरे जाड़ धरे का कहीं भैया रउआ सबसे हम ना कहीं देखी ना भैया बोला के हई केने के हमरा नाच के आलाऊ सारवा चल गइल हो बोलावे दे ओकरा के ओ भाई सार ए अरे साला भाई सार साला हाजिरी लगा देहलो सु का कहले भाई सार तोरा का भाई सार थोड़े कहन कथि कहले कोनी वो भाई साहब कहले हां हमरा बुझाला भाई सार कहले ओ भैया नाच में रहेला हां नाच में रहे नी तारा के देखो तनी सजवे से हे जे बैठल बा हां बानी ये बारात में कितना लोग आइला गइल हां तू तो सारा लोग के देखले हो के हो ए ओई में मोट देखले हो के पातर देखले हो के ओई में लमहर देखले हो के छोट देखले हो के ओही में एगो टेढ़ एगो सोझ देखले हो के ए साला कथि रे कथि टेढ़ सोझ मोट पात्र कहते रे कथि कहते रे तू हैं माने आदमी मोट पातर ना देखले देंगे ना को आदमी आ छोट बड़े आदमी ना होला ना आ टेढ़ एगो सोझ आदमी ना होला ना देखले बड़ा ना हां देखले बानी ए भैया अब के हम ओई नहीं हो हां तो हमरो देखले हो के ए साला कथि रे कथि हमरो देखले कथि बताओ तरे माने शरीर तो शरीर न बताई का कहते रे हमरो देखले को कौन देखले बड़ा हां देखले बानी ना देखबा भैया भाई हां देखले बड़ा हां देखत नहीं देखबा पसंद बा ए कथि पसंद बारे कथि पसंद बा शरीरवा के बात करता नहीं हम ओ भैया हां नाच में रहेला हां नाच में रहनी का करेला नाच के हमें लाउंसर साहब हैं एलाउंसर साहब ओ भैया हम डॉक्टर साहब सुन ले बानी इंजीनियर साहब सुन ले बानी हां ड्राइवर साहब सुन ले बानी आ हई नाच के अलाउंसर साहब कब घुसिया गइल हो तोरा नहीं है जानकारी नाच के अलाउंसर साहब हो हां तारा के लोग अलाउंसर साहब ना कहेला कथि कहला तारा के लोग कहेला अलाउंसरावा ए बलबा में सही बेसी बोलता नहीं तब तारा के लोग अलाउंसरावा ना कहेला ना कहला तारा जानकारी नहीं का तू जानत नहीं का कैसे लोग कहेला बोलबा ला बरई हमसे पूछे हम बतावत नहीं कैसे कहला बताई हो बताओ 10 गो रुपया है हमरा काका लो से ले लो हां आ 10 गो रुपया है हमरा लइका वाला है छवारी के भाई से ले लो हां अगर एकने की इनाम बोले लगबो ना हां तो हमर काका जानता रहा का कहिलो का कहिए एगो लइका के आगे खड़ा करा दिले पहले तनी हौ वाला सारावा के तो कहबे रे ए साला वो के थोड़ी कहिए तारा के लोग वाला सरवे ए कहे फिर हुए बा होगा ना कहिए काहे कहि वो कहिए का कहा ए बगो तनी अलाउंसर के तकाओ तो पैसा देनी अभी ना बोल रहा है मत ना चलो हटाओ भैया बोला बोला 5 बाप के एगो बेटा बोला ए मारला मजल ला काहे मरबा हो का समाचार बा एकदम समाचार चकाचक चलता ठीक बा एकदम बढ़िया बा भैया घर के समाचार सबका ठीक बा सबको ठीक बा ओ भैया हां एक बात पूछी पूछो तो हर 5 जना बाप बने वो लोग का ए समाचार साला और 5 जना बाप बने रे ए 5 जना बाप बने हमर तो 5 जना पिताजी नहीं छो 5 जना पिताजी बने बोलो बेसी ए साला के जानकारी ना बा ए साला फिर बोलते बड़े भी ओ तोर 5 जना पिताजी नहीं छो नहीं है नहीं के जानता लो ना तो हमसे पूछे हम बताओ तनी 5 जना बाड़ा तू बताइबे बाड़न हो बताइबे नु आ ना बताइबे साला दे फाड़ दे मार के जान लिए आई पैसा पर बता देम तो ना नंबर ना मारे चलो गिनती करो बताओ गिनती करो बताओ पहले नंबर पर पिता परमेश्वर पहले नंबर पर पिता परमेश्वर हाँ परम पिता परमेश्वर एगो ऊपर वाला ऊपर वाला एगो भइलन हाँ आ दूसर का नंबर पर तेरा घरे बैठो ते तारा के जन्म देले बा दूगो तोरे घर के पिताजी हाँ दूगो दू जने हाँ तीसर का नंबर पर तार मेहरारू के पिताजी हाँ मेहरार के पिताजी 3 गो 3 जने 3 जना भाई लोग आ एगो राष्ट्रपति पिताजी महात्मा गांधी हाँ राष्ट्रपति बापू महात्मा गांधी 4 गो 4 जने गाय के का कहेलो गाय के माता जी कहल जाला आ साल के पिताजी ना कहबो हे साढ़ के पिताजी कहल जाई अब बतावा तू कहतला जानकारी नहीं के 5 जने तार पिताजी नहीं गन हे फिर उहे बतिया माने जोड़ साढ़ के पिताजी कहल जाई जोड़वा ना दनी हो हैं 5 जने नहीं कहलो ना ज्यादा भैया नहीं खलो तो आ सुनो हां वो बेर से अच्छा हाँ माथा चटले बड़ा सब लोग बकाते रे तो अपन नाम पता बताइले हो अपन नाम पता हाँ ओ भैया हम अपन नाम पता ना बताई का है जौने गांव में हम अपन नाम
करतनी हाँ साले लोग हाथे हाथे जूता चप्पल लेके खड़िया जाता का है कैसन नाम बा तोर बड़ा खराब नाम बा खराब नाम बा डेंजर नाम बा तो फिर कहबे तब न मालूम होई जे का नाम बा बताई हो बताओ तारे के पता ना मरबो ना मारे बताओ तो जान लो हमर नाम का हो का हो हमर नाम हो तेरा बाप के आगे के ए साला ए भैया ई कौन नाम हरे पहले ही कोन ये खिसिया जइबो ओ भैया हमर नामे अभी तो आधा बदल में आधा बाकी बा अभी आधा बाकी बा आधा बाकी बा पूरा बताओ हमर नाम है तेरा बाप के आगे के हां आ ताहर माई के पाछे के ए साला ए ई कौन नाम होला रे ई नाम ना हो ऐसा नाम होला अला पढ़ल लिखल नहीं छे का हो ए साला पढ़ल नहीं की देंगे बानी पढ़ल लिखल बा हां ई बतावा अपना बाबूजी के नाम लिखो तकबो लिखे नी बाप के नाम के आगे कथी लगावे लो बाप के नाम के आगे सीरी लगावे नी ए सिरी लगावे लो हां आ माईयो के नाम लिखो तकबो अमाइयो के लिखे नी अपन माई के नाम के पाछा कथी लगावे लो माई के नाम के बाद में देवी लगावे नी हां वो ना ना वो हमारा तेरा बाप के आगे के सिरी आ तेरा माई के पाछे के देवी ई बतिया एक में मिला दिया जान लिया हमरे नाम है सिरी देवी ए साला श्री देवी नाम हो तोर श्री देवी नाम हो ये कहा श्री देवी नाम हो ये देखाओ काका हिले लगल तोहर नाम सुन के देखल ए ठंडा में उनकरा गर्मी आ गइल का हो ना तोहर नाम सुन के गर्मी आ गइल हिले लगले काहे हो जानता रह श्री देवी केकरा कहल जाला हीरो के नाम हो ए श्री देवी हीरोइन के नाम हो हीरोइन के नाम हां हीरोइन के नाम हो दूर सर हम कहीं सनी देओल के मौसा के नाम रहे हां ओ भैया हां ई माने ई नाम लड़की के हां छोड़ दे एकरा के बदल दो दोसर नाम एक और नाम बा कौन नाम बा बचपन के बचपन के बताओ कौन नाम बा वो नाम बता दी हां बताओ तो जान लो बचपन के हमर का नाम हो का नाम हो बचपन के हमार नाम पड़ला जीजा ए साला जीजा के के नाम होला रे ए दुनिया में केकरो नाम नहीं थे वही से हमार माई बाप हमार नाम रखले बा जीजा ए फिर बोलबो बेसी जीजा नाम पड़ेला के ना पड़ला ना पड़ेला तारा जानकारी नहीं कि हमार नाम कैसे रखा गई कैसे रखा गल कहला के मतलब हमार बाबूजी के 12 गो लइका हां 12 के 12 मर गइला सब तो तू कहां से आ गई ले 13वां नंबर पर अच्छा तू 13वां नंबर है हम सारे बेमरिया है हो गई हां गांव भर के लोग देखे आइल कहल बाबू तोर 12 गो भाई 12 के 12 मर गइला सब हां आइए बाबू तू 13वां नंबर पर भइल बड़ा तू मत मोई ह तू जीजा तू मत मोई ह तू जीजा तब से हमार नामे रखा गइल बा जीजा अच्छा तब से तोहर नाम रखा गल जीजा हां ठीक बा समझ गई नी हम जान गइल जान गई नी एगो बात बतावा हां भाई बताओ मान लो तू है जवा जोरा में खड़ी आई हां आ हम चले होने अन्हारा में हां अगर तू हमरा के देखबो तो कथी कह के बोलैबो हो तोहर नाम धके बुलाए ए नाम धरबो हां बताओ ना कथी कहबो हे जवन तोर नाम बा तोहन धके बुलाए माने कह ना नौवा रखो ना कथी बेचैनी हो बोल तो मेरा नाम ना रखबो जो नाम धके बुलाए कैसे कहबो है कह अगर मानते नी तू होने अन्हारा में चल गई जाओ हम यहाँ खड़ा बानी हमारा ना लौकबो तो हम चाल करम तोहर नाम धके ए जीजा है ने आवो अल्लाह याद लेगो हमरा के सनका पीली जीजा ना कहल रहली बताई लोग हाई हाई फाई आदमियों के जीजा जी कहता ए साला तेरे जीजा जी कहनी हम ना माने भैया हमार नाम धइल तोर नाम धैनी हम नाम जान गल बनी कथी नाम हो फिर उहे बतिया ये तो एक बार और ना बताई अब बताइए ना अबेर बताइए हां माने बतावा ना एक बार हैं? बतावा ना तोहर नाम हो जीजा हां ठीक बजा सारा है साला जा सारा कहानी जाई आ रहा हेंगा बोला ना लागम पुट्ठा फारे मार के जान लो बड़ा खिसिया है आदमी बा हां क्या तरह भैया जा तनी सुना ना अब हमारा तोहरा जान पहचान हो गल ये चीना पर्ची हो हाँ दोस्ती हितैती हो गल तो एगो काम करो तू अपन मोबाइल नंबर दे दो हम कहीं भी रहे फोन करके तोहरा से बतियात रहे समाचार पूछत रहे भाई पहले नंबर पे एगो आदमी भेटाइल बा कि जोकर के नंबर मांगता एबरा जहां हमनी नाचे जाई जाता भैया ओ जा 4 गो छवारी के मिल जाता ले लो न त लवंडन के फोटो ले तरलो न त नंबर ले तरलो आ रास्ता में हम सुत रहिले कोन लतवा से ना कहले रे सरवा एगो अपन फोटो दे दे हमरा के खाली लोग लवंडन के फोटो मांगता भाई पहले नंबर मर दे आदमी भेटाइल बा कि जोकर के नंबर मांगता हाँ नंबर देबो तो भैया हमार नंबर ले हाँ नंबर दो लिखो नंबर ले लो भैया ये बताओ इंडियन नंबर लेबो कि नेपाली लेबो का इंडियन चाहिए कि नेपाली अभी तो हम इंडिया बानी इंडियन नंबर दे दो इंडियन चाहिए
हाँ चला ले ला बोलो लिखा भैया 96 ई कौन नंबर है रे ए हमार नंबर 76 के छिहुला पहले अच्छा हैंगा बोलो लिखा 96 666 हमार नंबर न लगे तो फट से हमरा आगा के निहुरो रे साला ई कौन नंबर है रे साला ओ ज्यादा गौंजिया हैं? नंबर भोसड़ी कराई ओ भैया हाँ ना होगा तो फ्रेश नंबर ले लो नेपाली नंबर नेपाली नंबर हाँ। अच्छा बताओ काले हमरा नेपाल जाए के बा नेपाल चल ही काले नेपाल जाए के बा हाँ बोलो लिखो बोलो लिखा भैया 95080 हाँ ई कितना फ्रेश नंबर बा ऐसा का नंबर देखल जाला लिखा 95080 95 080 आ चलो अन्हारा में पाइट खोलो हम धीरे धीरे कोसी रे ई कौन नंबर है रे साला चल अनहारा में पानी में कसी ओ भैया नंबरवा लिख के तरह जेब में कोसे के कहनी हम मोबाइल में जेब में कैसे कहते तोरा के ज्यादा गालता हो गइल हो ओ भैया हां ना हो के तो एगो ईयर फेल के नंबर ले लो ए यार फिर थोड़ी होला हाई कति सीधरी के बाचे के तरह चौचे चौचे कोइले बड़ो सो दाना ए दाना खियाए पड़ी का तो होने के हो हो को तो हो एयर फेल ना होला हां एयरटेल होला एयरटेल हो हां एयरटेल के नंबर ले हां लिखो बोलो ले लो भैया 94 400 चाकर फिर हुए बतिया ए 54 के चाकर कहिले अच्छा हां लिखो 94 400 चाकर हाई में झांक के देखबा मोट बा की पातर साला सारा नंबर गौ जा है बतुर का रे गनगना आधे अलस भोसड़ी के रह हैं? ठंडा में मियां फ्रेश नंबर नहीं है कौन तोर ओ भैया हां ना होके छोड़ दे हमर लगे मोबाइले नहीं खे नहीं खे मोबाइल तबे एक न- काम करो हां तोहर ले मोबाइल नहीं खेनु नहीं खे तो तोहरा मेहरारू के लगे तो होई बा तो अपना मेहरारू का नंबर दे दो हम वही पर फोन कर तोहर से बतियात रहे साला 76 आदमी बा का हो हमरा मेहरारू का नंबर मांगता ओ भैया हां मेहरारू का नंबर लेबो हां मेहरारू का नंबर दो लिखो बोलो लिखो 95080 95 080 आ 176262 ए साला ई कौन नंबर है 176262 176262 अच्छा ओकरे के हिंदी में 6262 अच्छा ठीक बा 176262 मिस कॉल मारत रहियो हां ठीक बा वो मोबाइल में बैटरी नहीं खे नहीं खे तो केगा लागी नहीं खे बैठी तो ज्यादा बड़ा में टॉर्च पिन लगाए पड़ी है जा भैया ठीक बा जा करो जाता नहीं बाय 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 ओके ओके फिर मत ये लागम ठोके ए साला ई का हरे बाय बाय ओके फिर मत ये लागम ठोके तो तारा का थोड़े कहनी केकरा कहले हो आई माइकवा के ठोके कहनी हो मैं कोई कहले हो मान ले जैसे तू चल ले भाई खराब हो करे के हमने ठोक के चेक करब के बोला था कि हां तू है ठोकबे एकरे कहनी देंगे कौन साफ साफ साफे दे फाड़ दे जान लियो बाय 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 टाटा टाटा तू हमर लइका हम तार पापा ए साले बाय बाय टाटा देखिए ना हेलो के मारा बाबा तनी हम मजा हेलो का है ए आ तू लइका हम तोर पापा तुम्हार पापा है तारा के ना कहनी केकरा कहले हो अपना लइकन के कहनी तो अपना लइका के कहले हो हां तोर लइका आइल भाई हमा लेके आइल बनी ले आइल बड़े आहो बतइबे बताई ना आ ना बतेबे तो दे फाड़ दे मार के बताई हो बताओ तोर लइका कहां बा देखो बीचवा में बैठ के ढोला के बाद ढामुर धूसा खोइले बा हौ जौना का मुड़िया के रोवा झड़ गइल बा तोर लइका हो हमरे लइका तोर काहेला खिसिया तर काहे खिस ए कथीला खिसिया तर ओए जेकरा मुड़िया के रोवा झड़ जाला उ औरी तेजिया है आदमी हो ओकर मुड़ी और ताकत नहीं बुझाता रेंजर साइकिल के सीट हो साला साफ बुझाता क्रिकेट खेले वाला फील्ड हो छोड़ा बड़ा खिसिया है आदमी बाहो केसी हम ढूक नहीं है नहीं हो ए आवा आवा ना किसी ना आवा ओ काका हमार मत खिसिया ए होगा ए मार दबा के रहो बड़ा है खिसिया है आदमी बाहो सुनो ना काका हुआ हमार काका हुआ पितिया हुआ महा चुतिया हुआ ना पुरानका मुखिया हुआ बड़ा तेजी आदमी बस साला तो सलिए गरमा देलक
ए तरह मारल जाला ओ भैया साला नचुआ में रहल बेकार बहु ओह बूढ़ पुरानिया नौजवान सब मारही के फेर में बड़ो सो पिटाए वाला कार्यक्रम ना पिटीबो बड़ा तेजिया बनतन हां बड़ा मारत न हां मर्दे के बेटा हई हो हां जहां खिसियाई नी हां उनकरा के ओस मारम की ओड़ जाइए ना तो दांत चियर के मर जाइए तो कब गुणे अंतरे ताकता बुझाता कि कटाइल खसी बाजार के मुड़ा रखल बा बड़ा खिसिया आई ठीक बा हम जाता नहीं जा तरफ भैया हां जाता नहीं जा बाय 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 या हम साढ़ तू गाय ए साला ए बाय हम साढ़ तू गाय सारा के ना कहनी हो हां औ ना हो घटिया पाऊ नदिया के जरिया भेटाइल साढ़ अच्छा हां सालवा गई भेटा रहा सर उहे मन पर गइल अच्छा ठीक बा जाई रहुआ ठीक बा जाता नहीं बड़ा भोसरी कर मारे के टेक्निक अपनौले बाहु ये तरह मारे जले है ने टोवा तनी बुझाता खाद गोदाम बहका देलो सो हम जोनो नेपाल से तो पूरी खादर ढोतनी पलटी ना गाड़ी के सीट खराब कर देलो का कहीं भैया रे बस